जोहार सबके, जोहार संदीप। हमर आवाज जा रहला? यहाँ से भेजना उनको लैपटॉप से क्यों करते हो? तुम ये बैठो, यहाँ बैठो, यहाँ बैठो। सबके जोहार। हम अपन परिचय दे रही है। हमर नाम कुमारी कंचन बर्नवाल। हम अभी रांची महाविद्यालय में, रांची महिला महाविद्यालय में सब बड़ बुजुर्ग और गुरुजन के कृपा से सहायक प्राध्यापिका के पद पर कार्यरत हिय। आज हमरा पहिल बार फेसबुक चैनल लाइव में कोठा प्रतियोगिता दर्पण के संचालक कार्यवाहक सबके तरफ से मौका मिलल है, इसलिए सबके जोहार और सब खोठा भाषी सबके जोहार एवं धन्यवाद। आज हमारे खोठा भाषा के उत्पत्ति और नामकरण पर हमार विशेष प्रस्तुति है, ओकरे पे हम कुछ बोले खोजे हूँ। कुछ गलती होते तो ओकर लिए क्षमा मांगे ही पहले। खोठा भाषा उत्पत्ति और नामकरण। सबसे पहले हम भाषा के बारे में बोलवे। भाषा एक सामूहिक और सामाजिक अभिव्यक्ति, उत्पाद और संपदा है। एकर संबंध में भाषा विज्ञान में भी सामाजिक और राजनीतिक क्षेत्र में भी अलग अलग अवधारणा, परिभाषा और मान्यता प्रचलित है। कुछ विद्वान गुला के कथन रहा है कि बोली और भाषा दोनों क्या है। बोली ही भाषा है तो कई बोली विभाषा, जिकरा में विभाषा में प्रादेशिक और क्षेत्रीय बोली भाषा दुयो आओ है और विभाषा के ही विस्तृत रूप भाषा बन जाए। कोई भी भाषा के उच्चरित ध्वनि शब्द के द्वारा व्यक्त करे वाला कहन कथन बोल ही भाषा है, जेकर अभिप्राय रहो है मनोभाव विचार व्यक्त करना। भाषा वह साधन है जेकर द्वारा इंसान अपन विचार, अपन अभिव्यक्ति, अपन सोच दूसर के व्यक्त करे पारो या दूसरे के बतावे पारो। एक समाज दूसर समाज से, एक समाज दूसर समाज, एक व्यक्ति दूसर व्यक्ति से अपन मनोभाव व्यक्त करे पारो है। हालांकि बोली और भाषा दुयों में बहुत ज्यादा अंतर ना है, लेकिन बहुत छोट अंतर जकरा कहल जाए है वह होए पर। खोठा भाषाविद कृष्ण चंद्र आला जी के कथन रहे मनिक विचार के फुरछावे के भाखा कहल जा है। दोसर सड़े जेटा बजकल जा है ओहे ठा भाखा लगे बा अपन मनिक विचार के दोसर ठीक तक पहुँचावे के दिए के साधन भाखा कहल जा है। विचार आर भाखाए तनिकुन तलबीच है। भीतरी सड़क कोका फरदान के विचार कहल जा है, बल्कि ओहे ओठले बहराइले भाखा अठन गठन ले ले है। मानुष जीव जंतु पशु पंक्षी बा गाछ पाल्हा सभी अपन अपन विचार दोसर दोसर के तक दोसर दोसर तक पहुँचवे अपन भिनु भिनु आटा पाटा है। ओहे आटा पाटा के भाव कहल जा है। भाषा के तीन भावे फुरचवल जा है, एक बजट के, दोसर आंख से इशारा करके और तीसरा इंगित करके। भाषा वैज्ञानिक हॉवेल के कथन रहे, भाषा से इतर कोई विश्व ही नहीं है। भाषा के उत्पत्ति, भाषा के विकास के पहिल चरण इंगित, इशारा और संकेत मानल जाए। यही कारण भारतीय मनीषी सबे ध्वनि, शब्द, पद, वाक्य, रूप, अर्थ के सर्वोपरि स्थान देले है। कि ब्रह्म है, नाद से परे कुछ भी ब्रह्म ना है। अनाम। झारखंड एक बहुभाषिक, बहुसांस्कृतिक और बहुप्रजातिक प्रदेश है। ई राज्य में मूल रूप से तीन भाषा परिवार के भाषा बोलल बजकल जा है, जेकर में पहिल भाषा ऑस्ट्रिक भाषा परिवार, आर्य भाषा परिवार, अनार्य भाषा परिवार, तीन भाषा परिवार के लोग यहाँ रहा है। ऑस्ट्रिक भाषा परिवार में मुंडारी, संथाली, हो, खड़िया, बिरहोर, भूमिज आरो आरो आवा। दोसर रहे द्रविड़ भाषा परिवार, जेकर में कुड़ुक, माल्टो, माल पहाड़िया आरो आरो जैसन जनजातीय लोग। तेसर आर्य भाषा परिवार। आर्य भाषा परिवार जेकरा हम भारोपीय भाषा परिवार भी कहिए, जेकर में ई भाषा परिवार में सदानी भाषा परिवार जेकर में खोरठा, नागपुरी, कुरमाली और पंचपरगनिया भाषा आवो है। ये चारों भाषा के आर्य भाषा परिवार के अंदर अंतर्गत रखल गेल है और ई चारों भाषा के सदानी भाषा भी कहल गेल है। एकर में खोरठा भाषा झारखंड के सबसे बोड़ भाषा और सबसे बेसी आबादी वाला भाषा है और मानल भी गेल है और है भी। झारखंड में 9 भाषा के मान्यता मिलल है, जेकर में 5 आदिवासी भाषा और 4 सदानी भाषा जकरा गैर आदिवासी भाषा भी कहो हिए के मान्यता प्राप्त मिलल है और ई 9 अलग होए से पहले 1980 से ही एकर पढ़ाई झारखंड में शुरू भए गेल है। झारखंड में ई 9 भाषा के पढ़ाई 1980 से भय रहल है। झारखंड के 24 जिला में से 16 जिला में खोरठा भाषा के बोले बजके वाला आबादी रहा और जेकर माइकोरवा भाषा मातृभाषा खोरठा है। इस 16 जिला में जनजातीय समुदाय के लोग भी संपर्क भाषा के रूप में या अपन माइकोरवा भाषा के रूप में खोरठा भाषा के ही व्यवहार कर। खोरठा भाषा झारखंड के अलावे आरो प्रदेश जैसे पश्चिम बंगाल, असम, अंडमान और अन्य देश मॉरिशस में बोलल बजकल जा है। खोरठा भाषा के उत्पत्ति के संबंध में अखन तक साफ रूप में कहल नहीं गेल है कि खोरठा के लस्तंगा खरोष्ठी लिपि से है और अखन तक पूरा पूरी फुरछैल नखे कि खोरठा के जन्म भारत के पुरना लिपि खरोष्ठी से भेल है। खोरठा ऊपरे अखन तक जे बात आयल है ओकर पर नजर गबचाए के देख खोरठा एक बड़ गोट के भाषा लागे। भिन्न भिन्न विद्वान अपन अपन मत दे हथ। खोरठा भाषा के आधिकारिक विख्यात विद्वान डॉक्टर A.K. Jha के कथन रहे खोरठा के संबंध भारत के पूर्णा पर्या के लिपि खरोष्ठी से है, जेकरा हम सिंधु घाटी सभ्यता से जोड़ा है। इनकर मत है कि खरोष्ठी से खरोठा बनले है। भारतीय पूर्णा लिपि खरोष्ठी है, वह खरोष्ठी शब्द से खोरठा बनल है। जे नियर खरोष्ठी, खरोष्ठी, खोरठी, परोठा, पराठा, खोरठा। खरोष्ठी से खोरठा बने में जे प्रक्रिया अपनावल गेल है वो वैसने भेल होते जैसे कि उपाध्याय मुखोपाध्याय से उपाध्याय, ओझा से झा, चट्टोपाध्याय से चटर्जी, आरो के विकास जे रंग भेल होते। बाबू प्रणाम का संकलन भेजे। खोरठा विद्वान कृष्ण चंद्र दास आला ऐसा नाय मानत। उनकर अनुसार खरठी अर्थात प्रकृति से उत्पन्न खोरठा भाषा के उत्पत्ति मान ले है। जे प्रकृति से उत्पन्न भाषा प्राकृत है वह रंग खरठी पर प्रकृति से उत्पन्न भाषा खरठा व खोरठा। आला जी खोरठा के जगह खरठा शब्द पर दृढ़ हथी और उ खोरठा न मानकर खरठा लिखना अच्छा मानत है। खरठा के इतिहास के परिचय देते हुए देत आला जी कहले रहत, आइज ले लगायत 6,500 बछर आगुक मोहनजोदड़ो, हड़प्पा, सिंधु घाटी, चन्हूदड़ो, आभरो, कालीबंगा और लोथल में आरो आरो 84 लाख बरस 84 लाख बरग मिले पसरल मारल सुधरल चाल चलने के सबूत हुआ आवे के आगुई हिया एक से एक नगर गांव बसल हले और हिया लोग जन खेती बाड़ी और व्यापार करे हलक। हिया भाषा साहित्य और चाल चलन दगदगा। इतिहास गुजर है जे इतिहास में सबूत है जे आर्य अपन भाषा प्राकृत भाषा ले गरहल है। प्रकृति ले प्राकृत सारा बनल है जकर अलथा करले होए खठी ले खठा। एकर माने तखने के भाषा हिया रहा हले आयाम खठा जकर बुदा ले सभे भाषा गहरायल गेल है। इतिहास एहो हुजर है जे एहो सबूत है जे अर्जित कुटैले हिया लोक जन रगदाई गलत हिंदे हुंदे कुछ दक्षिण बाटे जाए द्रविड़ भय गलत। खोठा के क्रियापद के वैज्ञानिक विश्लेषण करे वाला खोठाविद डॉक्टर BN Ohdar sir जी के कथन खोठा के प्रथम प्राकृतिक निष्पन्न एवं झारखंड के जनजातीय भाषा के मिश्रण से विकसित बतवल है। डॉक्टर जॉर्ज अब्राहम गियर्सन नाम जैजका के भाषा वैज्ञानिक अपन भाषा सर्वेक्षण के किताबें खोठा के खट्टा खोटा कह के डाकले रहा मने पूर्वी मगही के धारी धारी बोली के खोठा कही के संबोधित करला। खोठा के माने हो है बेड़ायल रूप। खोटा खोटा के माने बेड़ायल रूप। ई मगही के बेड़ायल रूप के नाते खोटा खोटा कही देल। छत्तीसगढ़ के एक भाषा के नाम खलौटी है। गोरखपुर में एक गांव के नाम खोठा पावल गेल है। खोठा लिपि के बारे में खरोष्ठी लिपि के बारे में चीनी विश्वकोश में कहल गेल है कि खरोष्ठ नाम के एक आदमी के बनवल लिपि के कारण एक नाम खरोष्ठी भैले। कहल गेल है कि मध्य एशिया के कारगर बा खोसत प्रांत में ई लिपि के चलन हले। दूसर बात ई रहे है कि गधा के खाल पर लिखल जाए के कारण ईरानी में एकरा खरपोस्ट कहल गेल है और एकरे भ्रष्ट विकास खरोष्ट में भेल है। खोठा के उत्पत्ति के संबंध में बेसिल भाषा विज्ञानी एकरा मागधी प्रसूत मानले। मकिन अभी तक बेस रूपे फुरछायल नहीं। खोरठा के उत्पत्ति जैसे भी आज जहाँ भी हो रहा है, जहाँ भी हो रहे, आज आर्य और अनार्य दोनों समूह के लोग, जेकरा हम जनजाति एवं सदानी दोनों भाषा समूह के प्रकृति के रूप में पावल जाए है और दोनों समुदाय के लोग खोरठा भाषा के संपर्क भाषा के रूप में प्रयोग कर रहा थे। खोरठा भाषा के अपन व्याकरणिक अनुशासन है। एकर में एक भाषा में जे जे होए चाहिए वो मौजूद है। खोरठा अन्य झारखंडी भाषा तथा मगही आरो से अलग पहचान बनैले है। एकर कई गो क्षेत्रीय रूप होवे के बावजूद एक मानक निर्धारण करल गेल है। खोरठा लोक साहित्य के विरासत बड़ी समृद्ध और पुरजोर है। एकर पृष्ठभूमि में शिष्ट साहित्य के भंडार बड़ी भरल पुरल है। प्रायः 300 वर्ष के शिष्ट साहित्य के इतिहास में ई भाषा में साहित्य के भिन्न भिन्न विधा में पर्याप्त रचना होवे के सबूत मिलल है। 18वीं शताब्दी में, ऐसे तो मानल जाए कि 13वीं शताब्दी से ही खोरठा भाषा में खोरठा भाषा के साहित्य के उद्भव भेल रहे, लेकिन लिखित रूपे 18वीं शताब्दी में रामगढ़ राजा दलेल सिंह से शुरू भेल रहे। खोरठा शिष्ट साहित्य लेखन परंपरा के 20वीं सदी के उत्तरार्ध बेला में पुरजोर दिशा दियल गेलै और बेस रूपे एकर पहचान बनल गेलै। आला जी खोरठा भाषा के विद्वान खोरठा के प्राचीन काल से चलल आ रहल भाषा सिद्ध करह है। ई प्रकृति से संबंध बतवत हथ खोरठा के खोरठा भाषा के प्राकृत भाषा, प्रकृति की भाषा प्राकृत और प्राकृत भाषा के आर्य भाषाओं के मूल रूप कहल गेल है और वह खट्ठा या खोरठा के रूप में बनल होते, ऐसा आला जी के कथन रहे। तो सिंधु सभ्यता काल में एक खोरठा भाषा मानल जाए है कि बहुत ही विकसित अवस्था में रहल है। बाद में आयल आर्य लोग यह प्रकृति से उत्पन्न प्राकृत भाषा के आधार पर अपन भाषा के गढ़ले होते। प्राकृत के अनुवाद खट्ठी होवो है, खट्ठी से खट्ठा उत्पन्न हो है। आला जी के शब्द में आज आपन भाखा गरहलत खट्ठा प्राकृत ले और ओकर नाम राखलत संस्कृत, जकर माने फुरछा है चिकन सुथर साजन। अर्जिक आवे के आगू को ठक, गरहनी, जोरनी, कहना, कहनी, गीत, झूमर, हेन तेन लोक जनेक मुहे ठाढ़ रहलै कोनो रकम। डॉक्टर खोरठा के उद्भव के बारे में पक्का सबूत नहीं भेटायल, तेकर ले तायरे डॉक्टर गजाधर महतो प्रभाकर सर जी के भी कथन रहे, उनकर कथन रहे खरोष्ठी ढेर पुरना लिपि है जे दहिना से बावा लिखल जाए। मेंतुक खोरठा एक आंचलिक भाषा लागे, से खोरठा भाषा और खरोष्ठी लिपि में नाता गोता होवे है, होवे के कोई सुपट पतियार नाय है। डॉक्टर गजाधर महतो प्रभाकर कहे हथ कि खोरठा शब्द एक आर्य भाषा के स्वभाव आर्य भाषा से मेल खा है, किले की पूर्ण आर्य भाषा संस्कृति के ढेर शब्दवन मध्यकाल में प्राकृत और पाली भाषा से गुजरैत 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 अपभ्रंश में ई नियर बेणायल है कि ओकर चिन्ह पहचान करना कठिन भे गेलै। डॉक्टर ब्रजमोहन पांडे नवीन के विचार है कि खोरठा हिंदी के बोली लागे। खोरठा के भाषिक विशेषता अपभ्रंश से इतना अधिक मेल रखे है कि खोरठा शब्द के नामकरण ठीक से पड़ताल करे के लेल अपभ्रंश के भाषिक बदलाव से जोड़ल जाए पारे। सच तो ये है कि खोरठा भाषा झारखंड जनजातीय भाषवन के शब्दवन इतना मिलल मिसाइल है कि ओकर ऊपरे एगो परत नियर जम गेल आ जमल परत के खोरठी कहल जाए और घाव के ऊपर सूखल पपड़ी जे नियर बैठे है ओकरा भी खोरठी या खरठी कहल जाए। तय खोरठा ही गोणे जन्मल मैल के खोरठी कहल जाए। तय खोरठा ही झारखंड क्षेत्र के जनजातीय भसवन के ऊपर जमल मगधी अपभ्रंश के परत लागे है, जेकरा खोरठी कहल गेल या खठी कहल गेल होते। और वह बंगाल के प्रभाव में आवे के बाद खोरठा में बंगला के प्रभाव है, मगही के आसपास मगही के धारी धारी आवे पर मगही के प्रभाव है, भोजपुरी के आसपास भोजपुरी के प्रभाव है। इस तरह जे भाषा जिस दिशा में है उस भाषा में खोरठा के थोड़ा थोड़ा प्रभाव है। वह नियर बदल के खोरठा भे गेलै। इन नियर हम कहे पारी कि सभी इतिहासकार विद्वान गुला के मत रहे कि सिंधु सभ्यता आर्य के आगमन के पहले एक विकसित सभ्यता है, जेकर अपन भाषा अपन लिपि है। बुद्ध और मौर्य काल के समय यह भाषा और लिपि के प्रचलन होते है। इतिहासकार लेखक विद्वान गुला सबके मत है अशोक के शिलालेख में जे लिपि लिखल गेल होते खरोष्टी और ब्राह्मणी होते। एकर में कोई संदेह नहीं है कि खट्टा या खोटा ई भाषा आर्य पूर्व के सबसे प्राचीन भारतीय भाषा नहीं होते। आर्य के भारतीय भूभाग पर पैर रखे से पहले खोटा भाषा और साहित्य बहुत ही मजबूत है। आचार्य रामविलास शर्मा, भगवान सिंह, डॉक्टर राजकमल बोरा, राजमल बोरा जैसन विद्वान ई सिद्ध करे में पूरा कोशिश करला कि आर्य के वैदिक सभ्यता सिंधु घाटी के अनार्य सभ्यता से पहले के है और नहीं तो ओकर समानांतर जरूर है। इस सब विद्वान के ये भी मत है कि संस्कृत ही भारतीय भूभाग के पहिल भाषा है और आर्यों के संस्कृत भाषा से ही प्राकृत भाषा बन रहे। मकिन are सब इतिहासकार रूपे रोमिला थापर के अनुसार वैदिक साहित्य के अध्ययन से ऐसा सिद्ध होते दिखाई दे है कि भारतीय इतिहास के शुरुआत आर्य लोग के आगमन के साथे ईसा पूर्व के दूसर सहस्त्राब्दी में कोई समय भेल होता है। मकिन 20वीं शताब्दी में ये विश्रृंखलित होले। सन 1921-22 में पुरातात्विक खोज से पता चले है कि आर्य सभ्यता से पहले भारत के उत्तर पश्चिम में एक आर्य सभ्यता हले, सिंधु घाटी सभ्यता, जेकर मोहनजोदड़ो और हड़प्पा दो नागरिक केंद्र है। हड़प्पा संस्कृति के समय प्रायः 3000 ईसा पूर्व में 3000 ईसा पूर्व से 1500 ईसा पूर्व तक मानल जाए है। 1500 ईसा पूर्व के आसपास तक के आर्य लोग जे हलथिन वो हिंदू कुश के दर्रा से होकर उत्तरी भारत में प्रविष्ट भेलथिन। शुरुआत में वो अपन दाना पानी व्यापार के तलाश में खोज में पंजाब के मैदान में घूमते घूमते पशुपालन उनकर या ओकर मुख्य पैसा बन गया। और वही छोटे छोटे छोट छोट जंगल सबके काट के वो सब घर गांव समुदाय बसा लेते और खेती बाड़ी के भी धंधा आगे बढ़वे लगला। सिंधु घाटी के शुरुआत में अर्थव्यवस्था के मुख्य आधार कृषि ही हले। यही उस समय हले जेकर में ऋग्वेद के मंत्र, वैदिक साहित्य के प्राचीन ऋग्वेद के मंत्र कंठस्थ और संग्रहित करल गए। एकर में कोई संदेह नहीं है कि भारतीय भूभाग में आर्य पुरुष सभ्यता नहीं है, जेकर अवशेष हमरा हड़प्पा सिंधु सभ्यता में पावल जाए। ई सभ्यता में एक अपन विकसित सभ्यता रहल होते जे आज के वो प्राकृत भाषा, प्राचीन भाषा खोठा ही होता है। कृष्ण चंद्र दास आला जी ई मत से सर्वथा प्रासंगिक हथिन। मोहनजोदड़ो, हड़प्पा और सिंधु घाटे के भूई कोरवा शिलालेख गुलिन तो टाइप पढ़ल बाद दांजल गेल है जे मूल भारतीय उखरान खरोष्ठी हले। यदि उखरान खरोष्ठी हले तबे भाखा की हले। खट्ठाक अवगा विद्वान सब हकन हथ जे आर्य भाषाक आगू हिया खरोष्ठी भाषा हले जे भेस्ताएं खोठा बनल है। ओखिनेक मत खरोष्ठी ले खलोटो, खरोठी, खरोठा, खुराठा, हर खोठा बनल है। कहे के माने खरोष्ठी are खोठा दुयो एके लागे, दुई नाय। निष्कर्ष रूप में हमें कह सके कि खोठा भारतीय आर्य भाषा परिवार के सबसे प्राचीन भाषा है जे आज भी झारखंड और एकर सीमावर्ती समीपवर्ती राज्य में बोलल बजकल पढ़ल लिखल जा है और आज ई झारखंड में सबसे बड़ क्षेत्र, सबसे ज्यादा आबादी वाला भाषा कहल जा पाए। झारखंड में खोठा 24 जिला में से 16 जिला में बोलल बजकल जा है, जेकर में रामगढ़, हजारीबाग, चतरा, कोडरमा, गढ़वा, पलामू, लातेहार, गिरिडीह, पाकुड़, देवघर, दुमका, साहेबगंज, गोड्डा, बोकारो, धनबाद, पुंडतिया। रांची जिला में भी आंशिक तौर पर है। ये सब जिला के कुल ग्रामीण जनसंख्या 2001 के जनगणना के अनुसार 1,01,26,00,000। 24,467 है और शहरी आबादी 1,60,25,580 है। यदि शहरी जनसंख्या के 25% खोरठा भाषी मानल जाए तो ई संख्या 15,06,395 2001 के जनगणना के अनुसार ई बता रहा है। ई नियर कहल जाए पारे खोरठा भाषा भाषी के कुल जनसंख्या ई भाषा के बोले वाला के संख्या 1.5 करोड़ से ऊपर 2001 जनगणना के अनुसार दियल गेल है, जेकर क्षेत्रफल 48,000 वर्ग किलोमीटर है। अब हम इतना बोल के विराम दिए खोजे ही और भूलल चुलल सब गुरुजन बोर्ड दादा सब और खोरठा भाषी सब माफ करिया। जोहार।